असीं बीठा आहियूं नंगर पार्क में डूंगरी डैम जे मथां खां ऐं उते जेका आहे NKB जो ठीको आहे ऐं माइंस मिनरल डिपार्टमेंट जी पाबंदी, गवर्नमेंट जी पाबंदी, हाई कोर्ट जी पाबंदी जे बावजूद नंगर पार्कर जे कारूंजर जे पहाड़नि जो जेको पत्थर तव्हां कोई हिते ॾिसी रहिया आहियो उहो इस्तेमालु हिन डैमनि जे अंदरि थी रहियो आहे ऐं जेको कतई उन सभिनी उन जेके हुकमनि खे इन्हनि छुॾे ऐं पंहिंजी मनमानी करे गैर कानूनी तौर ते सॼो कमु थिए थो, जंहिंजे करे कारूंजर जे पहाड़नि खे वॾो नुक़सानु पियो थिए थो। त आख़िर हिन ते अमल केरु कराईंदो जॾहिं सॼी गवर्नमेंट जा समूरा इदारा अदालत इन खे रद्द थी करे पोइ बि जेके ही ठेकेदार आहिनि सिर्फ़ु हिन डैम ते न पर ॿियनि डैमनि ते बि ही 3-4 ॾींहंनि खां पोइ कम जो जेको सिलसिलो हिन पत्थर जो शुरू कयो वियो आहे। हितां जे माण्हुनि में तमामु घणी बेचैनी पैदा थी वई आहे, छो जो ही पहाड़ पाणी जो वाहिद ज़रियो आहिनि ऐं जेकॾहिं ही पहाड़ न हूंदा त पोइ ही डैम छाजे लाइ ठहनि था। हिननि डैमनि ते जेको खरबे रुपया ख़र्च थियो आहे थी रहियो आहे त पोइ त उहो बेमक़सद ख़र्च थियो आहे। ही पैसो असांजे हितां जे अवाम जे लाइ आहे। ख़ुदारा असां हितां जे अवाम जे अंदरि इहा बेचैनी दूर कई वञे ऐं ही जेको कारूंजर जी कटाई जो कमु आहे फिर तौर ते रोके बंदि कयो वञे।